नमस्कार, जय हिंद दोस्त। का हाल बा? एगो बहुत ही जबरदस्त आगल बा मेहरबान टीजर ह। विवाद से हटके वीडियो बनावा तनी काहे कि विवाद में सब कोई जुड़ा रही त मेन अपडेट जौन भाई कोई के बताई कैसे बताई। तो काल्हे के सारी लाल यादव लाइव आ रहन, वही में बतैलन कि हमारे एगो फिल्म आवे वाला बा जौना के नाम है मेहरबान। तो मेहरबान जौन फिल्मवा ह उनकरे प्रोडक्शन हाउस से आवता। खेसारी मूवीज उनकर प्रोडक्शन हाउस बा, वही से आवता। तो टीजर लॉन्च हो गल बा। टीजर लॉन्च हो मतलब 6 बजे लॉन्च हो गल बा टीजर बा। मेहरबान टीजर ह, ओकर में के काम कइले बा उ लाइव में तो बताइए दिलन। स्टार कास्ट के बात करी हम तो एमे बारन खेसारी लाल यादव, मेघा श्री, सपना चौहान, महेश आचार्य, प्रकाश जैन, सोनू पांडे। उसके बाद में नाम बा राज मौर्य, दीपक सिन्हा, विनोद मिश्रा। बहुत सारा कलाकार और 2-3 आदमी में बालो, मतलब बहुत सारा कलाकार बालो। तो ई टीजरवा आ गल बा। टीजरवा अभी हम देखले तो नहीं खी काहे कि एगो और हमारे चैनल पर रिएक्शन वीडियो बनेला, वही जल्दी बचा के रख ले बनी। तो आ गल बा मेहरबान, जा करके देखिए आप लोग, गर्दा उड़ाइए। और 1 मिनट बात करते हैं और कि कौन कौन इसको क्या क्या किया है। तो इसमें जो क्या बोलते हैं डायरेक्टर है, उनका देहांत शायद हो चुका है। कल लाइव में बता रहे थे खेसारी लगा थे, हम फिर हिंदी में घुस गए। लाइव में बता रहा काले बतावत रहन कि उनकर देहांत हो गल बा। मतलब दुनिया में नहीं था। तो ये एगो अपडेट रहा सोचने की बता दी। मेहरबान टीजर आ गल बा, ट्रेलर आ गल बा। तो जाके देखो लोग, चैनल के मतलब डिस्क्रिप्शन में लिंक दे तनी, चाहे जाके सर्च करो लोग मेहरबान, अपने आप आ जाए ऊपर देख लिया लोग, करते हुए लोग। ये अपडेट कमेंट करो, चैनल पर नया बात चैनल को सब्सक्राइब करो, वीडियो को लाइक करो, शेयर करो। हम मिलते हैं नया वीडियो में, तब तक खातिर।